मया, मया 2, राजू दिलवाला, मयारू गंगा अउ टूरा रिक्शा वाला के बाद में मैं प्रकाश अवस्थी लेके आवत हूँ आप मन के बीच में मोर भाई हाई फाई। बचाओ! ये शहर में रोज दिन दहाड़े चोरी, डकैती, हत्या, बलात्कार होवत हे। अरे, यहाँ के सरकार ला हम जरूर मन चलाथन। सरकार हा रातों रात कलेक्टर के तबादला कर दे। नवा कलेक्टर काली ज्वाइन करत हे। ते कोन हस? सर, मैं सागर चंद्रवंशी, हवलदार। ये यहाँ भी आ गया? अतिक नाराज कार होथो मैडम? तोर जैसे इंसान ला तो पुलिस में दे देना चाहिए। Call police. हाजिर मैडम। Shut up. ये तो छत्तीसगढ़ी फिल्म के स्वयंभू स्टार टाइप बगैर रिएक्शन दिए चल दिस। दिल में अरमान जागे, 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 तहीं तो मोर जिनगानी रानी ओ। अगर आज I love you नहीं किहिस तो सुसाइड। I love you. बोल दे, बोल दे। मोर दिल हार के, अब छोड़बे झन जोड़ीदार रे, मोला अब छोड़बे झन जोड़ीदार रे। अरे ते मैडम ला जानस नहीं सागर, ओकर मुख से बोली नहीं, गोली निकलथे, गोली। मैं गौटिया खानदान के बेटी हरव। अपन रहीसी ना अपन घर में दिखाबे, इहाँ नहीं। ते बिहाव कर लेस अउ हमन ला बताइस भी नहीं। ते मोर जिंदगी मा वो रंग भर दे, प्रीत के कहानी मा सराबोर कर दे। बाहरी मर्द के सामने जे औरत अपन पति ला भला बुरा कथे, ओकर बेइज्जती करथे, अइसन औरत उल्टा से कम नहीं होवय। अरे, जेकर कारण मोर आत्मसम्मान चल दिस, जेकर कारण राम नारायण मोला घर से बेइज्जत करके बाहर कर दिस, जेकर कारण गीता के बिहाव टूट गिस, वो लड़की ला मैं कभी नहीं स्वीकारूं। तोर से बिहाव करना मोर जिंदगी के सबसे बड़े भूल रहिस हे। अब ये शहर मा तांडव होही, तांडव। एक साधारण औरत होके ते मोर धंधा चौपट करबे? Shut up, you criminal! लेकिन एक बात माने ल पड़ही सर, मोर बाई हाई फाई हे सर।